श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्र हरि ओम शुक्लां वरदं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये नारायणं नमस्कृतं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्तिपुत्रमुकल्मषं पराशरत्तजं वन्दे सुप्तातं तपनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधाय वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य शरणमात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभु विष्णवे नमो समस्त भूतानां आदिभूताय भूभृते अनेक रूप रूपाय विष्णवे प्रभु विष्णवे ओम नमो विष्णवे प्रभु विष्णवे वैशंपानुवाच स्तुता धर्मानुशेषेण पावनानि च सर्वस्व युधिष्ठिर शान्तनवं पुनरेव्यभयभाषत् युधिष्ठिरुवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्यकं परायणं स्तवन्तकं कमर्चन्त प्राप्नुमानुव शुभम् को धर्म सर्वधर्माणां भवतो परमो मत किं जपन्मुच्यते जन्तु जन्म संसार बन्धनात् विश्व वा जगत्प्रभुं देवदेवं अनन्तं पुरुषोत्तमं स्तवन्नं सहस्रेण पुरुषं शततोत्थितो तमेव चर्चनीतं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायां स्तमं नमस्सं च यजमानो तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोक महेश्वरं लोकाध्यक्षं स्तवन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मोक्तं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भुतं सर्वभूत भवोद्भवम् ईश्वरे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमं मताद्भक्त पुण्डरीकाक्षं स्तवैरचेन्नर सदा परमं जो महतेज परमं जो महत्तप परमं जो महद्ब्रह्म परमं जो परायणं पवित्राणां पवित्रां मङ्गलानां च मङ्गलं दैवतां देवतानां च भूतानां अहोभय पिता अत सर्वाणि भूतानि भवन्तादि जगमनं यस्मिंश्च प्रलयं जानति पुनरेव जुगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुनां सहस्रं नैषीनु पापो भयापहम् आनि गुणानि वित्तानि महात्मानो ऋषिविपरीतानि तानि वक्ष्यामि भूताय विष्णुनां सहस्रस्य वेदव्यास महामुनि छन्दोभनुष्टुप तथा देव भगवान् देवकी सुतो अमृतांशुद्भव बीजं शक्तिर्देवकी नन्दन तिषामणिदां तस्य शान्तार्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभु विष्णुं माहेश्वरम् अनेकरूपं दैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्री विष्णुदेव सहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य श्री वेदव्यास भगवान् ऋषि अनुष्टुप छन्द श्री महाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायण देवता अमृतांशुद्भव भानुरीति बीजं देवकी नन्दन षष्ठीति शक्ति उद्भव खगोन देव इति परम मंत्र शंख भृन्नंदति चक्रीति किलकम शार्गधर्ण गदाधर इत्यास्त्रम रथंगपाणि रक्षभाइति नेत्रे तिशाम सामग स्वामीति कवचम आनंदं परब्रह्मेति जनि ऋतु सुदर्शन कालीति दिग्बंध श्री विश्वरूपिति ध्यानम श्री महाविष्णु प्रीत्यर्थे विष्णुदिव्य सहस्र नाम जपि विनियोग ध्यानम क्षीरोधर्णोत्पदेशे शुचिमणि विश्वास सैक्यते मुक्तिकानां मालाक्लिप्त शनस्त स्फटिकमणि निभय मुक्तिके मंडितांग शुभ्रैरभ्रैरदभ्रै उपरि विरचिते मुक्त पीयूषवर्षै आनंद नापुनियादौरी नलिन गदा शंखपाणि मुकुंद भूपद अर्शन विधियोद सुरनल चंद्र सूर्यं चानेते कर्णावास शिरोद मुखमपि दहन जस्य वास्तेय मध्ये हस्तस्थं हर्ष विश्वां सुरनर खगो भोगी गंधर्व दैत्यश्चित्रं रंग रमते तं त्रिभुवन वपुषां विष्णुमिषं नमामि ओं नमो भगवते वासुदेवाय शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं वेगवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृदयान् गमं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शशंख चक्रं सकिरीटकुण्डलं शपितवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तभस्यं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम् इति पूर्वपीठिका हरि ओम् विश्वं विष्णुर्वशटकार भूतभव्य भवत्प्रभु भूतकिद्भूतविद्भव भूतात्मा भूतभावनम् भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागति अव्यय पुरुष साक्षी क्षेत्रज्ञ एव च যোগ যোগবিদাং নেতা প্রধান পুরুষেশ্বর নরসিংহ বপু শ্রীমান কেশব পুরুষোত্তম সর্বসর্ব শিব স্থানভূতাদি নির্ধির ব্যয় সম্ভব ভাবন ভর্তা প্রভুর ঈশ্বর স্বয়ংভূ শম্ভুরাদিত্য পুষ্করাক্ষ মহাসন অনাদি নিধন ধাতা বিধাতা ধাতুরুত্তম অপ্রমেয় ঋষিকেশ পদ্মনাভ হমর প্রভু বিশ্বকর্মা মনুস্তাষ্টস্তবিষ্টাস্তবিদ ধ্রুব অগ্রহ শাশ্বত কৃষ্ণ লোহিতাক্ষ প্রতোদান প্রভূতস্তি কপুদ্ধাম পবিত্রাং মঙ্গলম পরম ঈশান প্রাণদ প্রাণ জয়ষ্ঠ শ্রেষ্ঠ প্রজাপতি হিরণ্য গর্ভ ভূগর্ভ মাধু মধুসূদন ঈশ্বর বিক্রমী ধর্মী মেধাবী বিক্রমক্রম অনুত্তম দুরাধর্ষ কৃতজ্ঞ কীর্তিরাত্মবান সুরেশ শরণং স্বর্ণ বিশ্বরেতা প্রজাবাব অহ সংবৎসর বয়াল প্রত্যয় সর্বদর্শন অজ সর্বেশ্বর সিদ্ধ সিদ্ধি সর্বাধিরুচ্যুত বিশা কপির মেয়াত্মা সর্বযোগ বিনিস্থিত বসুর বসুমনা সত্য সমাত্মা সম্মিত সম অমোঘ পুণ্ডরিকাক্ষ বিশ্বকর্মা বিশাকৃতি রুদ্র বহুশিরা বহুভ্র বিশ্বজয়ী শুচিস্তবা অমৃত শাশ্বত স্থান বরারোহ মহাতপা সর্বগ সর্ববিদ ভানু বিশ্বসেন জনার্দন বেদ বেদ বিদ্বন্দ বেদাঙ্গ বিদ্যুত কবি লোকাধ্যক্ষ সুরাধ্যক্ষ ধর্মাধ্যক্ষ কৃতাকিত চতুরাত্মা চতুর্ভুজ চতুর্দংশ চতুর্ভুজ ব্রাজেষ্ণু ভোজনং ভোক্তা সহিষ্ণু জগদাদি অনঘবি জয়িতা বিশ্বজনী পুনর্বসু
গোপেন্দ্র বামন প্রাংশুর মুখ সুচিরুচিত অতীন্দ্র সংঘ স্বর্গধৃতাত্ম নিয়ম যম বেদ বৈদ্য সদাযোগী বিরহা মাধব মধু অতীন্দ্রিয় মহামায়া মহোৎসব মহাবল মহাবুদ্ধি মহাবীর্য মহাশক্তি মহাদুতি অনির্দিষ্ট উপস্থিমান মিয়াত্তা মহাদীর্ঘি মহেশ ভাষ মহিভট্টা শ্রীনিবাস শতাঙ্গতি অনিরুদ্ধ সুরানন্দ গোবিন্দ গোবিন্দাঙ্কতি মরিচিত দমন হংস সুপর্ণ ভুজগোত্তম হিরণ্যব সুতপা পদ্মনাভ প্রজাপতি অমৃত সর্বদিক সিংহ সংঘাতা সন্ধিমান স্ত্রীয় অজ দুর্মশন শাস্তা বিস্তুতাত্তা সুরারিহা গুরুর গুরুতম ধাম সত্য সত্য পরাক্রম নিমিষ নিমিষ চৌবি বাচস্পতি উদারতি অগ্রণী রমণী শ্রীমান ন্যায় নেতা সমীরণ সহস্র মুদ্রা বিশ্বাত্তা সহস্রাক্ষ সহস্রপাত আবর্তন বিবিতাতে সংবৃত সংপ্রমর্দান অহ সংবর্তক বন্ধির নীল ধরণী ধর সুপ্রসাদ প্রসন্নতা বিশ্বভোগ বিশ্বভোগ বিভু সৎকর্তা সৎকৃত সাধু জন্ম নারায়ণ নর অসংখ্য প্রমেয়তা বিশিষ্ট শিষ্ট কিচ্ছসি সিদ্ধার্থ সিদ্ধ সংকল্প সিদ্ধি সিদ্ধি সাধন হোক বিষাহী বিষভ বিষ্ণু বিশ্বপর্বা বিশ্বধর বর্ধন বর্ধমানশ্চ বিবিক্ত স্তুতি সাগর শুভুজ দুর্ধর বাগ্মী মহেন্দ্র বসুদ বসু নৈকরূপ বৃহৎ উপশিপি বিষ্ট প্রকাশন ওজস্তেজ দুতিধর প্রকাশতা প্রতাপন ঋদ্ধ স্পষ্টাক্ষর মন্ত্রশ্চন্দ্রাংশুর ভাস্কর দুটি অমৃতাংশুদ্ভব ভানু শশবিন্দু সুরেশ্বর ঔষধং জগত সেতু সত্য ধর্ম পরাক্রম ভূতভব্য ভবন্নাথ পবন পাবন হরল কামহা কামকিত কামকান্ত কামহা কামকিত কান্ত কাম কামপ্রদ প্রভু যুগাদিকে যুগাবর্ত নৈকময় মহাশন অদৃশ্য ব্যক্ত রূপষ্ঠ সহস্র চিদনন্দ জিতিষ্ঠ বিশিষ্ট শিষ্টেষ্ট শিখণ্ডী নহুষ বৃষ ক্রোধা ক্রোধকিত কর্তা বিশ্ববাহু মুনিধর অচ্যুত প্রথিত প্রাণ প্রান্ত বাসবানুজ অপার নিধিষ্ঠান প্রমত্ত প্রতিষ্ঠিত স্কন্দ স্কন্দধর ধূর বরদ বায়ুবাহন বাসুদেব বৃহদ্ভানু আদিদেব পুরন্দর অশোক স্তরণ স্তর সুর সৌরী জনেশ্বর অনুকূল শতাবর্ত পদ্মী